अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, सांगड़ शहर मा चक नंबर 11। तो सांगड़ ता तकरीबन 10 किलोमीटर चक नंबर 11 है और चक ता आगा यो डेरा है। मोहतरम जनाब चौधरी जमील अहमद जाट साहब, जो कि हरियाणवी बोली के जाट हैं, तो इसका यो ज़री फार्म है, कैटल फार्म है, उरा भैंसों का बाड़ा है, जो हम उरा दिखावेंगे। तो ये चक नंबर 12 के बिल्कुल करीब है, तकरीबन 32 एकड़ ज़मीन है, ज़री फार्म, जो कि म्हारी थारी बोली, हरियाणवी बोली की जाट बिरादरी ता ताल्लुक है। मोहतरम जनाब चौधरी जमील अहमद जाट साहब, चौधरी मुनीर अहमद जाट साहब, जो ये आप देख रहे हो, ये बोर्ड ला रखा है उरा। इब आगा हम भैंसों का बाड़ा भी दिखावेंगे और यो ज़री ज़मीन है इसकी। यो रोड जा रहा आगा सात चक। चल भाई आगा। यो बरसीन खड़ी है उरा, सरसों खड़ी है, यो कणक खड़ी, गेहूं, इसने गेहूं कह दां, कणक कह दां, गंदम भी कह दां, पर म्हारी थारी बोली में गेहूं कहवां इसने। तो यो मोहतरम जनाब चौधरी जमील अहमद जाट साहब की ज़मीन है। बस उरा रोक ले भाई। इसने के कहवां, यो के खड़ा है? हाँ? यो गोबर पड़ा उरा चारों कानी। गोबर या खेतों में काम आवा, जमीन में, फसल में। म्हारी बोली, थारी बोली, प्यारी बोली, सोहनी बोली, खड़ी बोली, खरी बोली, नर्दक की, खादर की, बांगर की, बागड़ की, मेवाती, मारवाड़ी, राजस्थानी, ढाठकी, चोलिस्तानी, रेगिस्तानी, पहाड़ी, गोजरी, हरियाणवी एक के बोली है मुख्तलिफ लहजों में। इस बोली के पूरे पाकिस्तान में 8 करोड़ आबादी, 40 तै ज्यादा बिरादरी, और इंडिया में तो मुस्लिम, गैर मुस्लिम, राजपूत, गैर राजपूत 60 करोड़। तो हरियाणवी बोली में 40 जो बिरादरी हैं, 40 तै ज्यादा तो जाट हैं। तो ये जाट बिरादरी ता ताल्लुक है। और म्हारी थारी बोली में गुज्जर भी हैं, गुज्जर बिरादरी, डोगर बिरादरी, अराईं, कंबोह, तो ये घणी बिरादरी हैं। मुगल हैं, मिर्जा हैं, बेग हैं, अंसारी हैं, खिलजी हैं, गोरी हैं, यूसुफजई हैं, लोधी हैं, रहमानी हैं, अब्बासी हैं, उस्मानी हैं, सदीकी हैं, फारूकी हैं, शेख हैं, अंसारी हैं, ओड हैं, लिलगर हैं, जोगी हैं, नाई हैं, मलक हैं, रांगड़ राजपूत, मेव राजपूत, बंधानी राजपूत, खानजादा राजपूत, कायम खानी राजपूत, मेव राजपूत, तो ये सारे हैं। तो यो जनाब फिलहाल मोहतरम जनाब चौधरी जमील अहमद जाट साहब, मोहतरम जनाब मुनीर अहमद जाट साहब, तो थोड़ी देर पहले हमने इनका डेरा दिखाया था 11 चक मा, और 11 चक तै यो किलोमीटर आगे उरा 32 एकड़ पर ज़री फार्म है इनका, ये ज़मीन है, और उरा ये भैंसों का, गां का बाड़ा है, जो ये आप देख रहे हो, यो मेन गेट लग रहा। ये बळद खड़े, बळद, झोटा, झोटी, कटड़ा, कटड़ी, बछड़ा, बछड़ी, गां, भैंस, बकरी। और जी माशाल्लाह, ये आप देख रहे हो, देसी मुर्गे भी हैं। और तो यो कोशिश करके शेयरिंग भी करदे रहो और म्हारा पेज है, इसने फॉलो भी करदे रहो। ये भैंसां दूध दे रही हैं माशाल्लाह। और ये जी बड़े महंगे, कम तै कम कोई 2-2.5 लाख कीमत होगी। ये कुत्ता ये खरीदा था इनने, ये देख लो। ये बाबा कुत्ते कोनी, ये शेर हैं। चित्ता है यो, और जंजीर ता बांध रखा। ये कुत्ता जंजीर ता बांध रखा। रात न उरा भाई ये बड़े काम आवा कुत्ते। भाई क्या हाल है अपना? उरा आ जा भाई जमील जाट साहब। ये जो खड़ा, मैं तो भूल गया इसने अपनी बोली में के कहवां? जाल। जाल, हैं? हाँ जी। यो जाल खड़ा, और अपनी प्यारी सिंधी बोली में के कहवां? खबड़। खब्बड़, अपनी पंजाबी बोली में के कहवां? वण। हैं? वण, वण। वण। और अपनी बोली में? जाल। जाल। एक जाल यो खड़ा, और वे अंदर जाल खड़े हैं। ये पुराने जाल दिखा मन्ने, कोई 200-250 साल उम्र दिखा इन जालों की, हैं? हाँ जी। और एक वो बाहर खड़ा जाल। अच्छा जी, भैंस कितनी है तेरे पास, मनीर अहमद जाट साहब? हाँ जी, सामने है, तकरीबन 15-20 है। 15-20 भैंस हैं। तो अपना उरा कौन सी गोत है थारी? अलोत। अलोत। और गांव कौन सा था? जिला हिसार, गांव काबरेल। जिला हिसार में और तहसील हिसार में, गांव था काबरेल। काबरेल। जिला भी हिसार था, तहसील भी हिसार और गांव था काबरेल। इलाका हरियाणा। अपना, इब आजकल सूबा हरियाणा। जी। सही है जी। पहले था यो मशरकी पंजाब। पंजाब। तो उरा इस चक में कितने घर हैं थारे? दो घर हैं इसमें। दो तीन घर हैं। दो तीन घर के 15-20 घर और एक के कुणबे के हैं। जी। जमीन कितनी है थारे पर? 32 एकड़। 32 एकड़। तो थारे गांव के उरा जो काबरेल के पाकिस्तान के मुख्तलिफ सूबों में, सिंध पंजाब में कहाँ कहाँ, कित कित, कटा कटा बैठे हैं? कुछ तो सांगड़ की परली तरफ हाजी खान मोहम्मद की गोठ। अच्छा। चार चक में, आगे 22 चक में। अच्छा। और पंजाब में जो है चार फैज। अच्छा, चक के सारा भाई वाला खूह। अच्छा, अच्छा। या। सही, सही, सही। 17 चक। माशाल्लाह, माशाल्लाह। काबरेल के। अच्छा, उरा अराई भी है अपना? अराई भी है। अच्छा, जट भी हैं? जी। जट और जाट बात तो एक ही है। हाँ जी। अराई, सुलेरी भी हैं, हैं? जी। कौन कौन सी बिरादरी है उरा? सुलेरी, मलक अवान। मलक अवान भी हैं? गुज्जर। गुज्जर भी हैं? जी। अच्छा, अच्छा, बड़ी बात। डोगर हैं? डोगर भी हैं। डोगर भी, गुज्जर भी, अराई भी, सुलेरी भी, हैं? राजे, राजे। राजे, जंजुए भी, सही है जी। जाट और जट एक के बात है, तो बड़ी बात है जी, माशाल्लाह। यो गां कितनी है? गां तीन है। यो के है, गां है, भैंस है यो? वैड़ी, वैड़ी। हैं? कटड़ा के वहाँ, कटड़ी, या इसने के वहाँ, बछड़ा? बछड़ी, बछड़ी। ये बछड़ी है। अच्छा, यो मैं हूँ, हाँ, आ रहा हूँ। तो ये बछड़ी जो है, इसकी कितनी कीमत होगी, जाट साहब? इसकी होगी कीमत तकरीबन 1.5 लाख। 1.5 लाख, ये बछड़ी है, हैं? हाँ जी। और एक हुआ बछड़ा। जी। इसने कटड़ी और एक कटड़ा, और कटड़ी जो भैंस हो जा, न्यू बात है ना? हाँ जी, हाँ जी। तो यो भैंस कितना की है, माशाल्लाह? ये भैंस है तकरीबन 4 लाख की है। 4 लाख की। भैंस है। अच्छा, बाखड़ी है। माशाल्लाह। इब दूध कितनी भैंस दे रही है दूध? दूध तकरीबन दे रही है 13-14 हजार। 13-14 भैंस दूध दे रही। दूध कितना का हो जा इकट्ठा रोज? दूध दोनों टाइम का है तकरीबन 2.5 मन। अच्छा, माशाल्लाह। के किलो दे रहे दूध? 180 रुपये। खालिस दूध, निकड़ू? निकड़ू। दही भी जमाओ, हैं? नहीं, दही तो गई, वैसे काढ़ा ले जाऊंगा। हाँ ना, ना, म्हारे तो चिपड़ी हुई रोटी खुआई था ना भाई, माशाल्लाह, बेहतरीन था। जी। घी, माशाल्लाह। यो छोरा किसका है? हैं? जमील। हैं? चौधरी जमील। चौधरी जमील का। कौन है तो? जाट? हाँ। जाट है ना? हाँ जी। हाँ, कौन सी जमात में पढ़ा? चौथी। दूध कितना पीवा रोज तो? एक। हैं? एक गिलास पी लेंगे। एक गिलास? अरे पागल, कम से कम 2 किलो दूध पियो कर। हैं? माशाल्लाह, माशाल्लाह, अल्लाह सेहत देवा जी। ये बळद है भाई, हैं? बळद कितने की है जोड़ी ये दो? 5 लाख की जोड़ी। 5 लाख की जोड़ी, माशाल्लाह, माशाल्लाह। बळद हो करा थे, बळद गाड़ी होवा थी, ना बळद रहे, ना गाड़ी रही। और भाई माशाल्लाह देख लो, काफी लोगों पर कोनी रही, ट्रैक्टर आ गए, थ्रेसर आ गए, ट्राली आ गई, बळदों की बड़ी बात थी, बरकत होवा थी माशाल्लाह। ये बळद देख लो भाई, जाट साहब मोहतरम जनाब जमील अहमद जाट, और जो कदी थे 47 तै पहले हरियाणे में ठाठ, वही ला रखे उरा ठाठ। और ये हरियाणे के जाट, और उनमें शामी बिछा रखी खाट, और तकिए भी लग रहे, होक्के की कमी है। और ये दूध भी देख लो, माशाल्लाह, गां भी, भैंस भी, तो सारा वही देसी माहौल है। तो भाई, हम जो बात करा करा, नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी, और देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पर गुंठा टेक। तो ये भाई गां भी देसी, भैंस भी देसी, और ये जाट भी देसी। और जड़ा पाकिस्तान बना हजारों साल तक, यो म्हारे बाबे दादों का मुल्क था। इसने इंडिया भी कहवा थे, भारत भी, हिंदुस्तान भी, और जड़ा था वो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान, जड़ा बना पाकिस्तान, यो भी भारत, इंडिया, हिंदुस्तान। और जितनी भी उरा बोली हैं, बिरादरी हैं, सारे भाई हैं। तो माशाल्लाह ये जाट हैं, जाट और जट एक के बात है। जाट हो गए, जट हो गए, गुज्जर हो गए, राजपूत हो गए, हैं तो ये खश्तरी सारे। तो फिलहाल हम तो तारीख में थोड़ी बताने की कोशिश करां, किसी के समझ में आवा और भाई किसी के नहीं आंदी। तो जाट साहब, बड़ी खुशी हुई जी। और कुछ बताना चाहो, बकरी बुकरी दिखाना चाहो? बकरी आ गया जी। हाँ। वो झोटी रख रखी है डक में। अच्छा, माशाल्लाह, वो झोटी बंध रही? हाँ जी, खुली है। अच्छा, खुल रही है। बांधे राखी है, चारों कान घेरा दे रखा है और ये झोटी है, माशाल्लाह, माशाल्लाह। एक कितने की है भाई झोटी? एक झोटी तकरीबन 2 लाख की है। 2 लाख की है एक झोटी। हाँ, अच्छी नस्ल की झोटी है, माशाल्लाह। खावां के हैं भाई ये? खावां जो जरा पट्ठे और तूड़ी। तूड़ी और इसना खल चोकर। खल और तेल ताल भी पिलाओ? तेल भी पिलाओ। अच्छा, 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 माशाल्लाह, माशाल्लाह। अल्लाह बरकत देवा भाई, अल्लाह बुरी नजर से बचावा, अल्लाह खैरो बरकत देवा। यो गां देसी है? वाह जी। हैं? जर्सी में क्रॉस है। अच्छा, जर्सी में क्रॉस है। फ्रीजन में क्रॉस है। अच्छा, अच्छा, ये बाहर मुल्क की गां है? जी। यो गां कितने की है एक? ये गां है 7-7 लाख की। 7 लाख की एक गां है? हाँ जी। माशाल्लाह, माशाल्लाह। जबरदस्त, जबरदस्त। ये बकरी है। वो बकरी है। ये कुत्ता जो पाड़दा तो कोनी? अच्छा, यो बताओ भाई, अपनी हरियाणवी बोली में कुत्ते ने के कहवां? हैं? कुत्ता है कोई? ना जी, बताओ। गंडक। हैं? गंडक। मन्ने सुनी कुछ और है कहवां इसने, बाड़ कहवां, पता नहीं के कहवां। अच्छा भाई, यो बताइयो, हरियाणवी बोली में कुत्ते ने के कहवां? ये बकरी है भाई। अच्छा, बकरी कितनी है भाई तेरे पास? हाँ, 10-15 बकरी। 10-15 बकरी हैं। तो एक बकरी का के रेट होगा? माशाल्लाह भाई, सोहनी है बकरी तो माशाल्लाह। कान भी बड़े बड़े हैं। 70,000। हैं? हाँ जी। ये बकरी देख लो भाई, यो। अरे भाई, के हाल है तेरे? ठीक ठाक है मलक गुलशेर साहब? ये जाटों ने उरा ला रखे ठाट, चारों कानी बिछा रखी खाट, और कड़ी बकरी और कड़ी गां और बळद। माशाल्लाह, माशाल्लाह। ये जाट हैं भाई, अपने हरियाणवी बोली के। यो मारी टाकर, मेरी कालजा सा काढ दिया हुंदा। बदला ले रहा के? हैं, गुस्सा हो गई भाई बकरी। बकरी है बकरा? बकरा। ये बकरा गुस्सा हो गया भाई। माशाल्लाह, माशाल्लाह। ये कुत्ता है, ये कुत्ता कितने का है जी? कीमती है। कितना? अनमोल चीज है। अनमोल चीज है। कुत्ते भी कुछ जंगली कुत्ते हैं, खतरनाक। अल्सेशन। है ना, खतरनाक कुत्ते हैं। कोई 20-25 लाख का एक कुत्ता बिका है। और भाई, तेरा क्या नाम है? अदनान अहमद। अदनान अहमद। जी। किसका तो? जमील, चौधरी जमील। चौधरी जमील का, हैं? जाट साहब, कितने भाई हो? पांच भाई हैं। पांच भाई हो। अच्छा, अच्छा, माशाल्लाह, माशाल्लाह। पढ़ा भी है तो? हाँ जी। कौन सी मां? 10वीं मैट्रिक। अच्छा, अच्छा, माशाल्लाह। नाने कड़ा रहे तेरे? नाने 32 चक। 32 चक कहाँ है? मक्खी साइड। मक्खी उरा। उठा कितने जाट बैठे? उठा 15-20 घर। 15-20 घर हैं, चलो सही है। यो कहीं की फैक्ट्री सी है, शामी है, तार तूर दीवार खड़ी। कंट्रोल शेड बन रहा। के है यो? कंट्रोल शेड, मुर्गियों का फार्म। मुर्गियों का फार्म। यो किसका बन रहा? दूसरे बंदे बना रहे। हाँ? अच्छा, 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 सही, सही। माशाल्लाह, माशाल्लाह। चाय पीवेगा भाई? ना, ना। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। ट्रैक्टर भी है थारे पा, हैं? ट्रैक्टर है। ट्रैक्टर भी है। थ्रेसर? थ्रेसर कोनी। यो माड़ी चुबारा बनाया ऊपर? हाँ जी। वाह जी वाह, ये चुबारा सही करा। गाड़ी पुरानी। ये पुरानी बळद गाड़ी, ये खड़ी। वो गाड़ा है। हाँ, वो गाड़ा और ये बळद गाड़ी। बळद गाड़ी। और यो अपना गाड़ा। बेहतरीन, बेहतरीन, माशाल्लाह, माशाल्लाह। जबरदस्त, जबरदस्त।